संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताए हन कि भरथरी बैराग्य के गाथा जेन लगातार एक सप्ताह से अभी चले आत हे मंच के माध्यम से, तो ओकर निर्माता, निर्देशक अउ रंग सरोवर जेन कोनो मतलब परिचय के मोहताज नहीं है। आप सब जानत हो कि कहाँ से चालू होके आज छत्तीसगढ़ ला कहाँ लेके आ गे हे। अउ छत्तीसगढ़ के संगे संग जैसे कि सुरुज बाई खांडे जी, जेकर माध्यम से भरथरी ला जाने गिस देश विदेश म, उही रूप ला लेके अभी मंच के माध्यम से हमर भूपेंद्र साहू जी ह आगे बढ़े हे अउ एक ये मंच के जोन कथा है, ओला यहाँ से लेकर पूरा विदेश म ले जाए बर प्रयासरत हवय। तो आओ डायरेक्ट बात करथन सीधा। सर जी, आप मन के स्वागत है। थोड़ा सी मंच के बारे में, जोन भरथरी आप मन लेके आव अभी कंटिन्यू, एकर बारे में थोड़ा सा बताते हो। मोर एक इंटेंशन रहिसे शुरुआत से ही जी। कि हमर जो पारंपरिक लोक विधा है, जी। ओ मन ला मैं यहाँ कैसे और आगे लेके आऊँ। जी। अब जैसे भरथरी की बात रहिसे, तो भरथरी जो है वो गायन शैली में रहिसे। जी। तो लोगन मन हा एक तो बहुत ज़्यादा देर तक के ओला सुने नहीं, जी। है ना? सही बात। और ज़्यादातर आदमी मन ला ये रहिसे कि घोड़ा रोए, घोड़ा सारे, ओकर आगे का कथा है, जी। शायद नहीं पता रहिसे। हाँ। और मैं जब एला पढ़े हूँ विस्तार से, दो चार किताब पढ़े हूँ। भोपाल में भी मोर एक मित्र मोला भरथरी के बारे में किताब दिस, ओला पढ़े। और फिर छत्तीसगढ़ आए के बाद में भी कुछ किताब मोला मिलिस। तो मोला लगिस एकर ऊपर काम करे जा सकथे करके। बिल्कुल। और फिर मैं ओकर लिए काम करे हूँ। और ओला एक ड्रामा के रूप में ओला अनुवाद करके वो कथा ला मैं शुरू करे। जी। और ओकर प्रतिसाद बहुत अच्छा मिलत है। हाँ। अब लोगन मन ला भरथरी के पूरा डिटेल पता चलत पता चलत है। है ना? हाँ। तो ये सब बात है। जी। हाँ। ये जैसे कि अभी मंच के माध्यम से ये सुरुज बाई खांडे जी के जेन जन्म पर्व रहिस हे 12 तारीख के ओकर, है ना, ओला लेके अभी लगातार 6-7 दिन ये कार्यक्रम होइस हे। हाँ। आगे ये कार्यक्रम ला अउ ऊपर तक ले जाए बर आप मन का सोचे, थोड़ा एकर बारे में बताते। नहीं, देखो, इतना बड़ा बीड़ा उठाए हैं, जी। तो हमर तो यही इच्छा रही कि एला हम जन जन तक पहुँचाएं। जी। हमर छत्तीसगढ़ में भी और छत्तीसगढ़ के बाहर भी जी। एला लेके जान। जी। और एकर लिए हमला, हम अकेला तो अतका वो नहीं कर पाबो, तो जी। हमला कम से कम सरकार से, जी। हमर जनप्रतिनिधि मन से, जी। हमर जनता मन से, यहाँ के कलाकार मन से, सबसे सहयोग मिली, जी। तो निश्चित तौर पे हम एला अउ बाहर तक के ले जाबो, जी। छत्तीसगढ़ में और छत्तीसगढ़ से बाहर भी। जी। अभी जैसे कि ये मंच चलिस हे लगातार 7 दिन, ओकर लिए आप मन के कितना दिन के तैयारी रहिस हे, कितना कलाकार के रहिस हे, ये थोड़ा सा चर्चा। ये लगभग ये मान के चलो 20-22 दिन के तैयारी रहिस हे। जी। और ओकर बाद में चूंकि मंच भी करना है तो हमला ऑडिटोरियम देखना है, जी। वहाँ के प्रचार प्रसार देखना है, बहुत सारा चीज, रुके व्यवस्था, ये सब चीज तो काफी जद्दोजहद रहिस हे। जी, जी, जी। और बहुत अच्छा शुरुआत होइस 10 तारीख से हमर रायपुर में रंग मंदिर में। जी। ओकर बाद में कला मंदिर भिलाई में, फिर राजनांदगांव में, फिर आखिरी दिन यहाँ पे। हाँ। एक ठो बस अउ रहिस हे लास्ट कि का लोगन मन हा रंग सरोवर जेन कार्यक्रम हे, ओकर माध्यम से भी एकर झलकी पाही कि नहीं पाही, येला थोड़ा सा बताते। नहीं, नहीं, रंग सरोवर, एक्चुअल में रंग सरोवर के मोर ये संस्था के नाम रखे के पीछे ये रहिस हे कि प्रदर्शनकारी और भी कला मन ला एमे से जोड़े जाए, जी। है ना? ओमे थिएटर हे और बहुत सारा चीज हे। जी। और लोक कला मंच तो है ही है। हाँ। तो अब यहाँ छत्तीसगढ़ में रंग सरोवर मतलब लोक कला मंच ज्यादा समझते हैं, हाँ। है ना? हाँ। तो वो में एला वहाँ शामिल करना अभी तो मुश्किल है। जी, जी, जी। बाकी देर सबेर देखबो। जी। अउ जैसे कि कलाकार मन बहुत झन चाहथे कि अभी धीरे-धीरे पता चलत कि भरथरी के ये जोन लगातार मंच चलिस हे, एला अउ कहूँ देखे के आशा मंच के अलावा कोनो मेर अउ हो सकथे, जैसे रंग सरोवर में तो नहीं होय, हाँ। ओकर अलावा कोनो मेर अउ देखे ला पा सकथे का दर्शक मन, एला बताए? नहीं, निश्चित रूप से अभी एकर और भी शोज होना है। जी, जी। बहुत जगह बात चलत भी है। जी। और अभी आज ही एक दो जगह से कुछ आदमी मन के आए रहिन हे कि हम करवाना चाहते हैं एला। जी। लेकिन मोर एक सोचना है कि ये एक नाटक फॉर्म में है, जी। है ना? रंगमंच ला रंगमंच के दृष्टिकोण से देखे जाए तो ज्यादा अच्छा है। ठीक, सही है। ओखर लिए चाहिए इसने एक बढ़िया से ऑडिटोरियम, जी, है ना? हाँ। और ओपन में करबे तो ओपन में वो थोड़ा सा ओकर इम्पैक्ट अच्छा हाँ, अलग नहीं, अलग पड़े, हाँ। तो हम सोचथन कि जतका हो सके जहाँ जहाँ थिएटर है हमारे छत्तीसगढ़ में, वहाँ वहाँ तो कोशिश करबो, जी। है ना? बिल्कुल, बिल्कुल। ठीक, बहुत बहुत धन्यवाद। Thank you.